हमरो शूट चल रियो। ने तो कहता से एरुत मा तो बोताड़ी बोताड़ी धूम पड़ री, दीपक भाई तो शूट को तैयार कर सकें। अपन हम तो कर रिया हमरे हिसाब ती, है नी ना? दो। भाई से और डिम्पल जाना मन रही पेपर देना है। देखो इधर यही ये कॉलेज में आज पेपर छे ने हम घाटा बिलोत के आई गया, तीन धाड़ा आई गया, एकुत भातियो झोगलियो पहरला। लफड़ो असो होई गइलो के मैं का इंदौर जानो जरूरी हतलो। एने मैं एक जोड़ कपड़ा लेना आवलो, मतलब दो ही जोड़, एक जोड़ बैग में ने एक जोड़ ये। तो आप काय करो जब अबरियान मारे के अबरिया का जे गिरनु पड़ो कहो तो असी बात छे। अभी जा जा अपनो घर जामली जानो मन रिया। अब शूटिंग चालू करसु जाए तो बने रहो ब्लॉग में, ठीक है। अभी मैं गाड़ी चला लूँ, है नी? आज नहीं। फाइनली भाई सियो, आई गयो मैं घर। ने अभी घर आए डायरेक्ट मैं बगीचा में आयो, काहे कि मैं जे जे पौधा में लागल रही चेन देखिया हो कहीं आयो गाय। तो देखना कहीं आयो, इन्हों बता दम। एक यो लागल लो मैं रामफल, यो देखो, यो भी वारलुच छे। मतलब पानी पड़ी भाई कही ते पकड़ कर ले धने चौथी ने आंबा ने सब पूरो बताड़ी छे ने तो मी चालू काहे। तुम्हारे अपना अपना घर पेड़ पौधा लगाड़ जो, ताकि देखो भाई से जमीन ते अब मान लो ये अतरी छे नहीं, तो कोई आपणो ये ना मतलब आंबा ऊपर ऊपर छे नेचो नेचो काई भी आपणो चरी बाजरू रजगु काई भी नाखी सकजे, मतलब नेचो भी आपणो कमाई कर सकजे। ने आपणो एक तो खेती बाड़ी वाला तो लगाड़ी सकजे ये खेत, मतलब पेड़ पौधा अपने लिए फायदेमंद है कि नहीं? क्या बोलती है पब्लिक? कि पब्लिक कहीं नहीं बोलती, आप बोलो। किस्मत में ही आदिवासी दिवस का गीत बनाने का कोई वो ही नहीं है, वीडियो बनाओ तो ऑडियो लॉन्च कर दे। अरे क्या करे यार, किस्मत अब ठीक है, जैसी भी है अच्छी है। पानी आ गया, देख लो, और क्या बोलते हैं? अरे ये जंगल है कि तो पानी कभी भी आ जाता है और कभी भी चला जाता है, ऐसा काम। हमारा भी ऐसे ही काम है, हमारे गाँव में भी। चलो बैठो, बैठो, बैठो। फाइनली जितेन भैया ना आई गया चार दहाड़ा बाद। हाँ, 4 दिन बाद। ये हीरो, हीरो सलमान खान। सलमान खान। सही बोले तो। हैं? सलमान खान सही बोला। पूरी बॉलीवुड का टॉप हीरो का नाम लिया तूने। हाँ, और आदिवासी इंडस्ट्री में। और इधर अपने जितेन भैया कैमरामैन और उसके भाई साथ में पार्टनर आए हुए हैं। ए, काय रे? काय रे? हाँ। राम राम। राम राम। चल। भैया थक गए टेकड़ी चढ़ के ऊपर। ए, मैं तो हार पड़ियो। हाँ, हार पड़ी गई। आदिवासी भैया। क्या? भाई से, शूट चाल रही है। ने अभी हम मिर्ची रोटो खाना वालो सीन लेने मन रहा, तो यहाँ बहुत ही मस्त है, काम वाम करी ना अपनो। तो समझ सोचो कि यार अभी वीडियो में असो असो, काहे कि ये अपने आदिवासी संस्कृति, मतलब कसा अपनो रह जे, कसा अपनो खेत में रोटो पानी ले जा जे, ने खेत में असो रहो कि उतवाला उतवाला अपनो काई कि जैसा रोटा मतलब दाल माल नहीं छोड़ रहो तो उतवाला उतवाला रोटा ने मीरी ने लीन जात रहो जे, चोन खाई ले जे, है कि नहीं? तो अपनो खेत में खा जे तो खेत में भी अपनो काजे मेलनू पड़े खेतर पालो मतलब, है कि नहीं? तो अपनो आदिवासी प्रकृति पूजक छे तो अपनो धूला पर मेल सको है, मेलिन खा जे, है कि नहीं? खेत में खा जे तो हम सब चीज का दर्शावना लिए इना वीडियो काजे तुमरे बीच में लावना मन रिया। बन्या रहो जो ब्लॉग में लास्ट तक, मजा आवसे दोनों काजे गाना सामने तो बहुत ज्यादा मजा आवसे। ठीक है, चटाई बिछा। भाई शो, हमरो शूट चाल रियो। ने तू कहता से एरुत मा तो बोताड़ी बोताड़ी धूम पाड़ रही, दीपक भाई तो शूट को तैयार कर सकें। अपन हम तो कर रिया हमरे हिसाब ती, है नी? ने अंतर भैया जरा मिस होई रियो हमरे इना शूट मा, ताकि पोलू घरन छत भरनो काल छे। ने आज शूट भी करनो, तो हतो भी दौड़े की इंखुर करे, तो देखो यार, कभी कभी स्थिति असी बन जाई कि पहलो काम भी जरूरी ने यो भी, काहे कि पानी रोज पड़े तो छत भरनो भी जरूरी छे। अंतर भैयारन घर हाल नले वाला छे तो पहला घर भी बांधनो जरूरी। तो पहलान सीन हम काल ले लेला, काल तुम देखे हसे ने आज हमरो ने हमरो लेना मंड रहे। ने अड़ी जरूरत लागी तो पहला शांतक बुलावसु, है नी। आपणो राजेश, एक हमें मार पार्टनर बनाई रियो, मतलब असो सात बारी को भाई, है नी। एक हीरालाल काजे बनाई रियो, अने जो भाई छे, एर नाम एखा नहीं मालूम। काई नाम रे? गंगेश। गंगेश? गंगेश भाई, you cameraman साथ आयु। अखने यू भी बहुत सपोर्ट कर रियो आपणो काजे। ने इना काजे तो तुम ओळख्यान करो, है कि नहीं? है नी? तो नहीं बताना ज्यादा एर बारे में है। जितेन भैया, जीत स्टूडियो मनावर, है कि नहीं? चल, अपने बिना किसी देरी करे फटाफट शूट करते हैं। ऐसे। ए आर पार, आहा। अखनी बताड़ा। गाना में सामने ले जो। यो छ हमरो गाँव, ने यो छ हमरो गाँव भाईस्यो। यो इंखोर दूसरो फलियो, अथो दूसरो फलियो छे। एने ई टंकी देखा रे, टंकी ती धड़ में अंदर हमरो घर, मारो घर छे। ने इंखोर भी दूसरो फलियो छे, अथो भी फलियो छे। मतलब बैड़ा बैड़ा में कुल देखाई नहीं रे कुल मिलाइन। तो देखो बैड़ी पर चढ़ीन मारो गाँव कसो देखाई पूरा बैड़ा में। तो मैं गानो भी गाई रहलो, तो हर व्लॉग में तुनुंग चोन सांभळाऊँ मैं। तो इना व्लॉग में भी सांभळी लेसो तो कोई बुरो नहीं है, काहे कि है कि नहीं? गानो आपणो तो आपणो काजे गाइन बतान में कोई वो नहीं है, डबल बार भी गाई देसन तो गाई नहीं तो असा छे। ओए बोएड़ा मा छे वो मारो गाँव, वो तारो गाँव उजाड़्या वो बंद मा। देखी ल, देखी ल फरक वो। इना प्रकारन बोल हतला। हाँ, तो बैड़ात मा छ मारो गाँव। मैं रियलिटी पर ज्यादातर गाना बनाया करो कि मारो काई छे, मतलब काई आपणे आदिवासी समाज में कसो काई चाले, कसो काई मतलब, सब रहो एक दूसरा साथ में, रोज दिनन दिनचर्या लोगों ने की तेरे ऊपर मारा गाना अधिकतर रहो। काहे कि तेहिन तो मजो आवे, है कि नहीं यार? तो मजा लेवु इना व्लॉगन लास्ट तक देखजो। ने तुंद्र दीपक भाई। लो भैया, उड़ाओ। ड्रोन उड़ाओ। उड़ाओ। हाँ, ले, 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 ले। अरे, इसकी पंखुड़ी तो नहीं खोली तो अभी तो। उन्होंने खाटलो रे, डुक्को, पल्लू जाई। उड़न खाटलो कर लेता ही, हाँ, जामली। हमरे जामली गाँव में उड़न खाटलो आई रिया। आप भी दौड़ा हमरे गाँव में देखना। गगन से यार। भाई से हम वीडियो चक्कर में यो अतरो अतरो सामटो नेन देता, यहाँ दो रे। तो अतरो नेन देता, देखो, वीडियो चक्कर में एक पोलो हम, ये मतलब एक ढेर नेन देता। चल भाई, वीडियो देख ले तो कही रिया।